श्री गणेशाय नमः। ॐ श्री षष्ठीदेव्ये नमः। षष्ठीदेवी स्तोत्रम्। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। पारायै पारदायै च षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां। बालाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां। प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु। देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। शुद्धतत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा। हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठीदेव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी। धर्मं देहि यशो देहि षष्ठीदेव्यै नमो नमः। भूमिं देहि प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते। कल्याणं च जयं हि च षष्ठीदेव्यै नमो नमः। ॐ श्री षष्ठीदेव्यै नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री सूर्याय नमः। श्री सूर्यस्तोत्रम्। प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं। रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुर्यजूंसि। सामान्यस्य किरणाः प्रभवादिहेतुं। ब्रह्माहरात्मकमलक्ष्यचिन्त्यरूपम्। प्रातर्नमामि तरणिं तनुवामनोभिः। ब्रह्मेन्द्रपूर्वकसुरैर्नतमर्चितं च। वृष्टिप्रमोचनविनिग्रहहेतुभूतं। त्रैलोक्यपालनपरं त्रिगुणात्मकं च। प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं। पापोघशत्रुभयरोगहरं परं च। तं सर्वलोककनाकात्मककालमूर्ति। गोकण्ठबन्धनविमोचनमादिदेवम्। ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ पूष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ श्री सवित्री सूर्यनारायणाय नमः। षष्ठीदेवी स्तोत्रम्। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः।
पारायै पारदायै च षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां बालाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। शुद्धतत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठीदेव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी धर्मं देहि यशो देहि षष्ठीदेव्यै नमो नमः। भूमिं देहि प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते कल्याणं च जयं हि च षष्ठीदेव्यै नमो नमः। ॐ श्री षष्ठीदेव्यै नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री सूर्याय नमः। श्री सूर्यस्तोत्रम् प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुर्यजूंसि सामान्यस्य किरणाः प्रभवादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्ष्यचिन्त्यरूपम् प्रातर्नमामि तरणिं तनुवामनोभिः ब्रह्मेन्द्रपूर्वकसुरैर्नतमर्चितं च वृष्टिप्रमोचनविनिग्रहहेतुभूतं त्रैलोक्यपालनपरं त्रिगुणात्मकं च प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापोघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्ति गोकण्ठबन्धनविमोचनमादिदेवम्। ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ पूष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ श्री सवित्री सूर्यनारायणाय नमः। षष्ठीदेवी स्तोत्रम्। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। पारायै पारदायै च षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां बालाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। शुद्धतत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा
हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठीदेव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी। धर्मं देहि यशो देहि षष्ठीदेव्यै नमो नमः। भूमिं देहि प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते। कल्याणं च जयं हि च षष्ठीदेव्यै नमो नमः। ॐ श्री षष्ठीदेव्यै नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री सूर्याय नमः। श्री सूर्यस्तोत्रम् प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुर्यजूंसि। सामान्यस्य किरणाः प्रभवादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्ष्यचिन्त्यरूपम्। प्रातर्नमामि तरणिं तनुवामनोभिः ब्रह्मेन्द्रपूर्वकसुरैर्नतमर्चितं च। वृष्टिप्रमोचनविनिग्रहहेतुभूतं त्रैलोक्यपालनपरं त्रिगुणात्मकं च। प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापोघशत्रुभयरोगहरं परं च। तं सर्वलोककनाकात्मककालमूर्ति गोकण्ठबन्धनविमोचनमादिदेवम्। ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ पूष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ श्री सवित्री सूर्यनारायणाय नमः। षष्ठीदेवी स्तोत्रम्। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। पारायै पारदायै च षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां। बालाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां। प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु। देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। शुद्धतत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा। हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठीदेव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी। धर्मं देहि यशो देहि षष्ठीदेव्यै नमो नमः। भूमिं देहि प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते। कल्याणं च जयं हि च षष्ठीदेव्यै नमो नमः। ॐ श्री षष्ठीदेव्यै नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री सूर्याय नमः। श्री सूर्यस्तोत्रम्
प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुर्यजूंसि सामान्यस्य किरणाः प्रभवादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्ष्यचिन्त्यरूपम् प्रातर्नमामि तरणिं तनुवामनोभिः ब्रह्मेन्द्रपूर्वकसुरैर्नतमर्चितं च वृष्टिप्रमोचनविनिग्रहहेतुभूतं त्रैलोक्यपालनपरं त्रिगुणात्मकं च प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापोघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्ति गोकण्ठबन्धनविमोचनमादिदेवम् ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ पूष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ श्री सवित्री सूर्यनारायणाय नमः। षष्ठी देवी स्तोत्रम्। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठी देव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठी देव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठी देव्यै नमो नमः। पारायै पारदायै च षष्ठी देव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां बालाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठी देव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठी देव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठी देव्यै नमो नमः। शुद्धतत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठी देव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी धर्मं देहि यशो देहि षष्ठी देव्यै नमो नमः। भूमिं देहि प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते कल्याणं च जयं हि च षष्ठी देव्यै नमो नमः। ॐ श्री षष्ठी देव्यै नमः। ॐ श्री गणेशाय नमः। श्री सूर्याय नमः। श्री सूर्यस्तोत्रम्। प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचोऽथ तनुर्यजूंसि सामान्यस्य किरणाः प्रभवादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्ष्यचिन्त्यरूपम् प्रातर्नमामि तरणिं तनुवामनोभिः ब्रह्मेन्द्रपूर्वकसुरैर्नतमर्चितं च वृष्टिप्रमोचनविनिग्रहहेतुभूतं त्रैलोक्यपालनपरं त्रिगुणात्मकं च
प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापोघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्ति गोकण्ठबन्धनविमोचनमादिदेवम्। ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ पूष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ श्री सवित्री सूर्यनारायणाय नमः।